हुनखे ॻाइण जो शौक़ु नंढे हूंदे खां ई हूंदो हुयो। संदसि घर में त रेडियो न हूंदो हो, पर भर वारे घर में रेडियो ते को गीत ॿुधंदी हुई त यकदमि डोड़ पाए उते वञी पहुचंदी हुई। वांदकाईअ वारे वक़्त में घर में वॾे आवाज़ सां ॻाईंदी रहंदी हुई, जंहिं सबबु माउ जा दड़का बि सहणा पवंदा हुअसि। उहो केरु हुई? जेका नंगड़ा निमाणींदा जीअं तीअं पालणा जो आवाज़ गले मां कढंदी हुई त ॿुधंदड़नि खे मुंडरे छॾींदी हुई। सभु ख़ामोश, फ़क़ति साह खणण जो सुरॿाट ॿुधण में ईंदो। हू भगवंती नावाणी हुई। भगवंती नावाणी जंहिं हिंद सिंध त छा पर सॼी दुनिया में सुर ऐं साज़ रस्ते सिंधियत जो घाट ऊचो करे छॾियो। मां रुख सिंधी अवां सां मुखातिब आहियां। सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में अवां दोस्तनि साथियुनि भाउरनि ऐं भेनरुनि खे मुंहिंजे तरफ़ां सलाम। अॼु सिंध जे शख़्सियतुनि, औरतुनि ऐं मर्दनि जे हवाले सां पाण भगवंती नावाणी बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। भगवंती नावाणी, जंहिंखे सिंध जो नओं नसुल सिर्फ़ु एतिरो ॼाणे त हुन कंहिं सोशल मीडिया ते या कंहिं टीवी प्रोग्राम में संदसि गीत ॿुधा हूंदा। हूअ केरु हुई? काफ़ी माण्हू इहो नथा ॼाणनि। संगीत खे नंढपण खां ई पंहिंजो कंदे हूअ संगीत जे उन्हनि बुलंदियुनि ते वञी रसी जंहिंजी हूअ हक़दार हुई। हिन पंहिंजे कोयल वारे आवाज़ में सिंधियत लाइ गीतनि वसीले जेका ख़िदमत कई, सा कई जुगनि ताईं सिंध ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़नि ऐं सम्झंदड़नि खे यादि रहंदी। हुन लाॾा ॻाया, क़ौमी गीत ॻाया, धर्मी भॼन ॻाया। उन दौर जे म्यूज़िक ते नई नवाण सां सिंधी गीत पेश कया। संदसि मुदर आवाज़ ते नंढा वॾा, औरतूं तोड़े मर्द सभु झूमी उथंदा हुया। हुन जा ॻायल सिंधी लाॾा अॼु बि हर सिंधीअ जे घर में ख़ुशीअ वारे ॾिहाड़े ते ज़रूरु रंग रचाईंदा आहिनि। हर शादीअ ते संदसि लाॾा गूंजंदा रहंदा आहिनि। इंडोर भारत मां नमोश तुलरी जा दीदीअ ते हिकु मज़मून में लिखे थो त भगवंती नावाणी जे शागिर्द हिकु दफ़े जी ॻाल्हि पे ॿुधाई त दीदी जॾहिं हिकु प्रोग्राम में सिंध वियल हुई त शाम जो प्रोग्राम हो ऐं सुबुह जो नामवर शाइर शेख अयाज़ साणसि मिलण आयो ऐं हुनखे हिकु कागज़ ते लिखियल गीत ॾेई चयाईं त अॼु शाम वारे प्रोग्राम में ही ज़रूरु ॻाइजो, तयारी करे वठो। दीदी ॿुधाईंदी हुई त उन जल्दीअ वारी तयारी मूंखे मुंझाए वेंदो, पर जॾहिं मूं स्टेज ते इहो गीत पेश कयो त इन प्रोग्राम में वेठल हर माण्हू सभु कुझु विसारे ईअं झूमण लॻो ॼण उन्हनि जे मन जी ॻाल्हि आउं चई रही हुयसि। इन गीत जा ॿोल हुया, सिंध देश जी धरती तो ते पंहिंजो सेस नमाया, मिट्टी माथे लाया। सिंध देश जी धरती तो ते पंहिंजो सेस नमाया, मिट्टी माथे लाया। सिंधुअ जी न्याणी कुमारी भगवंती नावाणी जो जनम 1 फेब्रुआरी 1940 ते कराचीअ में थियो, जॾहिं त संदसि असुल अबाणो ॻोठु नसरपुर हो, जेको हिन वक़्तु मटियारी ज़िले में आहे। हुन प्राइमरी तइलीम कराचीअ में फ्रीयर रोड वटि इंडियन गर्ल्स स्कूल मां हासिल कई। 1947 में मुल्क जे विरहाङे खां पोइ जॾहिं 1948 में फसाद शुरू थिया त हूअ पंहिंजे माइटनि सां गॾु सिंध मां लॾे मुंबई हली वई। पहिरीं कमला गर्ल्स हाई स्कूल मुंबई में पढ़ी। उन बैदि हाई स्कूल फॉर सिंधीज़ मुंबई मां 1957 में मैट्रिक पास कई। भगवंती नावाणी वारा पाण में 3 भाइर ऐं 3 भेनरूं हुयूं
ऐं भगवंती भाइरुनि ऐं भेनरुनि में 3 नंबर हुई। हिन संगीत जे कंहिं उस्ताद खां तइलीम न वरिती, पर संगीत स्कूलनि में तइलीम हासिल कई। अमली सिख्या लाइ इंडियन पीपुल्स थिएटर एसोसिएशन मां अमली सिख्या वरिती। उन वक़्तु नंढे खंड जो वॾो कहाणीकार ख्वाजा अहमद अब्बास इन स्कूल जो सदर हूंदो हो। इन खां सवाइ मुंबई यूथ फेस्टिवल में बि वक़्त ब वक़्तु सिंधी, मराठी, गुजराती, हिंदी ऐं उर्दू में गीत ॻाईंदी हुई। भगवंती नावाणी ड्रामनि में आर्टिस्ट तौर बि कमु कयो। संदसि भाइर ईश्वर ऐं नंद बि साणुसि स्टेज ड्रामनि में कमु कंदा हुआ। ईश्वर त उन वक़्तु बहितरीन आर्टिस्ट लिखबो हो। भगवंती शेक्सपियर जे मशहूर ड्रामे आथेलो, जंहिंजो सिंधीअ में तर्जुमो कयो वियो हो, उन में कमु कयो ऐं ऑल इंडिया मुक़ाबले में पहिरियों इनाम हासिल कयो। इन खां सवाइ हिकु सिंधी फिल्म सिंधूअ जे किनारे में हीरोइन जो रोल बि अदा कयईं। इन फिल्म में सिंधियत जो प्रचार कयो वियो। इहा संदसि पहिरीं ऐं आख़िरी फिल्म साबित थी। उन बैदि मशहूर म्यूज़िक डायरेक्टर हेमंत कुमार हिन खे हिकु हिंदी फिल्म में कमु करण जी आछ कई, पर हिन इहा आछ क़बूल न कई। भगवंती पहिरियों प्रोग्राम गोबंद माली जे क़ाइमु कयल सिंधी कलाकार मंडल में कयो। शुरूआत में हिंदीअ में ॻाईंदी हुई। बंगाली फिल्म डायरेक्टर रतो घटिक हिकु दफ़ो गोबंद मालीअ खां शाह ऐं सचल जो फ़लसफ़ो ॿुधण खां पोइ हुनखे उत्साह ॾियारियो त हिंदी फिल्म लाइन ऐं संगीत सां जुड़ियल रहण करे मुमकिन आहे त गोबंद माली वॾो फिल्म डायरेक्टर ऐं भगवंती नावाणी बि प्ले बैक सिंगर साबित थी। पर शाह ऐं सचल जो छा थींदो? छा इहो मुमकिन आहे त हिन छोकिरीअ मार्फत सिंध खां लॾे आयल ऐं हिंदुस्तान में टिड़ियल पखड़ियल सिंधी ऐं संदन नओं नसुल सिंध ऐं शाह खे सुञाणे वठनि ऐं पंहिंजी सिंधियत खे क़ाइमु रखनि? इन्हीअ खां पोइ भगवंती ऐं माली ॿिन्ही पंहिंजो ध्यानु सिर्फ़ ई सिर्फ़ सिंधी संगीत खे ॾिनो, जेको आख़िर ताईं क़ाइमु रहियो। शाह, सचल, गोवर्धन भारती, हौंदराज दुखायल, प्रभु वफा, वासुदेव नरमल, कृष्ण राही, नारायण श्याम, शेख अयाज़, मोती प्रकाश ऐं ॿियनि जी शाइरीअ खे ॻायाईं, दिलि सां ॻाई। हिन जा ॻायल कृष्ण राहीअ जा सिंध ऐं सिंधी ॾोहीड़ा बेत एतिरा त मक़बूल थिया जो हर हंधि खेसि उन्हनि जे ॻाइण जी फरमाइश कई वेंदी। हिन जे पुरसोज़ आवाज़ में वतन सिंध जी मोहबत मौजूदु। भगवंती नावाणी सवें गीत, कलाम, लाॾा, भॼन, मज़ाया गीत रिकॉर्ड कराया, जिन में रेडियो ते ॻायल हिज मास्टर्स वॉइस, लॉन्ग प्ले रिकॉर्ड ऐं केस्टूम शामिल आहिनि। हिन खे शाह जो कलाम ॾिनी का माउ सूरनि जी पींघे में लोली अदा ॾाढो पिसंदो ऐं अक्सर बेसाख्ता जूं ॻाल्हियूं रहंदी हुई। भगवंती हिंद ऐं सिंध में हिक जेतिरी मक़बूल हुई। ऑल इंडिया रेडियो मार्फत खेसि हिंद ऐं सिंध मां वॾे तइदाद में ख़त ईंदा हुआ। हिन ज़रे घटि सॼे हिंदुस्तान में फन जो मुज़ाहिरो कयो। जोधपुर खां गुवाहाटी ताईं, दिल्ली खां बेंगलोर ताईं जंहिं बि शहर या बस्ती में सिंधियुनि जा 5 घर बि हूंदा हुआ त पंहिंजे प्रोग्राम में भगवंती ऐं संदसि कलाकार मंडल खे दावत ॾेई घुराईंदा हुया। हू दुबई बि वई, हांगकांग बि वई, सिंगापुर बि वई, टोक्यो बि वई, जकार्ता बि वई, मनीला बि वई। लंडन में रहंदड़ सिंधियुनि जे दावत ते बि केतिरा दफ़ा उते फन जो मुज़ाहिरो करण लाइ वई। जनम भूमि सिंध मां बि खेसि केतिरियूं दावतूं मिलंदियूं हुयूं, पर वीज़ा न मिलण सबबि न अची सघंदी हुई। पंहिंजे साथी गोमद मालीअ सां गॾु हिंद में संगीत ऐं ड्रामनि ज़रिए सिंधियत जो वॾो प्रचार कयो। हिन गोबंद मालीअ जे सलाह ते सिंधी कलामनि खे जदीद तिर्ज़ ते डिस्को ते बि ॻायो। पहिरें पवंदी साए चवंदी साए, शाह जो कलाम हिन जो हर हर ॿुधण जहिड़ो। हिन लाॻीतो 5 कलाक बि ॻायो। हूअ पहिरीं सिंधी ॻाइणी हुई जंहिं काफ़ी मुखालफ़तुनि खे बर्दाश्त करे
संगीत खे बचाइण जा जतन कया ऐं कामयाबी हासिल कई। भगवंती सॼी उमिरि शादी न कई ऐं चवंदी हुई त हिन आर्ट ऐं मौसीक़ी सां शादी करे छॾी आहे। सिंध जी हीअ न्याणी 46 सालनि जे ॼमार में माना अधु वईअ में 22 अक्टूबर 1986 ते असां खां मोकिलाए वई। संदसि आवाज़, भगवंती जो आवाज़ अॼु बि सिंध, हिंद समेत सॼी दुनिया जे सिंधियुनि जे दिलनि में, रूह में गूंजी रहियो आहे। अव्हां जी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त ॾियो।